अच्छा यही फागुन के महीना में एक जनी के पति प्रदेश से आयल बड़े। अब प्रदेश में कहवा से मंटू जी सऊदी अरब से आयल बड़े तो मेहराज देखले बड़ी खुश भइल बड़ी कहतरी ओहो हम महाराजा जी 3 साल पर बाहरा से कमा के आयल बड़े संतोष भैया बड़ा खुश बड़ी। लेकिन वो है जब अपना पति से मिला तारी तो जब देखली है उनका स्थिति तो अपना सखी से जाके कह तारी वाह बबुआ ए सखी है न कह तारी कि सखी है न हो जाए कह तारी कि सखी सुन ना हमार पति तो आयल बड़े बाहरा से कमा के लेकिन का कहे देह उनकर बूढ़ नइखे गई जौन एजा से बेशक 3 साल पहले होके गई रहे कहतिया रतिया बबुआ रे कि कहियो गिल हमारे अगिला अरे वो सारा नइखे हो। संतोष भैया हमारा प्रेम बाबू बसंत बाबा अरे कहियो गिल हमारे अगिला वो सारा नइखे होत हाँ वो सारा नइखे हो। तो जब से अइले सखी जब से अइले सैया सऊदी से अरे खड़ा नइखे हो। बसंत बाबा आई तनी म्यूजिक से आई कहियो गिल हमारे अगिला वो सारा नइखे होत कहियो गिल हमारे अगिला वो सारा नइखे होत हाँ वो सारा नइखे होत। तो जब से अइले सखी सऊदी से सारा नइखे होत जब से अइले सैया सऊदी से सारा नइखे होत। क्या बात है यह बात है विजय रसिया व्यास जी क्या बात है वाह जोड़ा नहीं है। औरत अपना सखी से कहती ये सखी हम का कहे हमार राजा जी बेशक 3 साल पहले का रहल है आ का हो गई कहती देखो ही मैं देह उनकर लागे मोटा ताजा सपना हो गइल सखी रे से जिया के हमारा हो। देखो ही मैं देह उनकर लागे मोटा ताजा हो सपना हो गइल सखी रे से जिया के माजा हो। संतोष भैया अब झूठा हूँ के हम से करारा नइखे होत अब झूठा हूँ के हम से करारा नइखे होत करारा नइखे होत। तो जब से अइले सैया सऊदी से खड़ा नइखे होत जब से अइले
कहते कि ये सखी हमरा तो बुझाते नहीं है कि हमरा राजा जी के का हो गल गाज खानी दे उनकर आरती खानी बैठ गल गर्मी के असर है कि असर है पानी के हो गड़बड़ में डाल दिहले हमरा जवानी के हो औरत अपना वियोग में बात अपना सखी से कलप कलप के कहतरी कि का कहिए से गर्मी के असर है कि असर है पानी के गड़बड़ में डाल दिहले हमरा जवानी के प्रेमचंद भाई मासूम भाई है क्या बात है औरत कहती है उनका डरे अब देवर सहारा नहीं खे हो उनका डरे अब देवर सहारा नहीं खे हो सहारा नहीं खे हो जब से अइले सैया सऊदी से सहारा नहीं खे हो जब से अइले सैया सऊदी से खाड़ा नहीं खे हो लागो नहीं मिजाज बदल हो हमारा नैम सी स्टूडियो का मलिकार राज कपूर तिवारी जी का हमेशा जय जयकार होते हैं अंतिम पद में औरत कहती है कि मनोज माहिर से हम पाछ झरवानी हो जाके सिवान डाक तर से देखवानी हो चुनुओ कुछ करे के अब चुनुओ कुछ करे के इशारा नहीं खे हो इशारा नहीं खे हो जब से अइले सैया सऊदी से